हमू कम पढ़ल लिखल ना है, 10वीं में 3 बार फेल भई रही तब जाके रिजल्ट निकलल, लेकिन तब वो ठेल ठाल के 3rd डिवीजन लेके आइए गई माने वाले में से ना है। माने तू हमार हो हाउ लोग का पटीदार लोग के हो, मारे मारे के समा फेंक देबू एक झपड़ में रकेश फेंक देबू। ढोलकवा जौन बजावता हमर पुरान मित्र हा। एक बार का भइल के अभी तक लेते कर 4 गो मेहरारू छोड़ के भाग गई, सब खाली एकरा एक चलते ऐसे जी पी लेला तो दूसरा जगह सुत जाला, अपना मेहरारू के लगे ना सुते, कबो भैंस लगे सुत जाई, कबो पीली लगे सुत जाई, कबो कहीं सुत जाई। मैंने आदमी से भेंट ना होला, बैठ जो अब का परेड करबो बैठ। एकरा मेहरारू के झगड़ा हो गई, एक एगो 2 गो लड़का, अभी जौन सदिया नौका फैलो से 2 गो लड़का, एगो उन्हीं से लेके आई रहे, एगो एकरा देश से, तो जौन उन्हें से लेके आई रहो करना हो टेल चौन, आ जौन एकरा देश से फैलो करना हो पेल चौन। 2 गो लड़का टेलचन पेलचन का भइल झगड़ा हो गई दशहरावा से पहले, तो झगड़ा हो गई तो मौगी एकरा से ना बोले आ मौगी आई मौगी से ना बोले, तो कहलस की देखी ना खेसारी भी बड़ा गड़बड़ हो गई बा। का भइल बाबू, मौगी बोलते नहीं खे, हम कनी के मेला ले जो, दशहरा के मेला में जहाँ 2 गो गरम जिलेबी खेले की चुमा दे दी बैले तो कहता बेटावा से ए टेलचन समोसा खइबे, एक बेटावा 1 से 20 कहता ना जिलेबी खइबे, कहता ना कले की जूस पिएबे, कहता ना अनार के केरा के चीकू के, कहता एकदम अपने माइये बगल भाई जले हमारे खून ना पी तले अस्थिर ना रही। अब एक मौगी 1 से 20 वो कहती है ये टेलचन पकौड़ी खाइबे, तो टेलचन में कहता ना छोला खाइबे। औरत ये कहती है जब हमने के गांव में जब औरत सन के पेट में लड़का होला ना, तो जब ओकनी के लड़का होला तो सबसे ज्यादा मर्दा के गरिया बेली सब मुंह मरु का करे हमरा लगे आई नहीं रही तो दर्द ना होता रे मायरे के बेचारा के भगवान बोले क्यों मस्तू जाओ ऐसा ही होगा। तो बेंजू वाला के जब मेहरारू का लड़का होता है तो जेगा मौकी चिल्लाओ ना वही यूं अरे बाप रे वो चिल्लाता है। और बेचारे है गिटार वाला बड़े करो मेहरारू का लड़का भल तो इहो अपन उन्हें वो चिल्लाती है नहीं वो चिल्लाता रे, लेकिन जहिया सुजीतावा के मेहरारू का लड़का भई तहिया ओकरा लड़का होता है, आई बेचारा खड़ा होकर देखा था चिल्लाते नहीं खे, चिल्ला जानता नहीं के रहे बगल वाला ढोलक वाला तो कहते रे बेटा हमार होता चिल्लाती बा, बाबा तेरा ना रहला पर पलांटी मार देले बा।